शाह आलम मार्केट रंग महल में नदीम सदीक सेंटर में हाजी मोहम्मद हनीफ सदर रेडीमेड गारमेंट्स एसोसिएशन के उम्रा अदायगी की खुशी में उनके एजाज में शानदार इस्तकबालिया और इशाइये का एहतमाम किया गया। नदीम सदीक सेंटर आमद पर हाजी मोहम्मद हनीफ और उनके साथियों का वालेहाना इस्तकबाल किया गया। तमाम अहबाब ने हाजी मोहम्मद हनीफ को उम्रे की मुबारकबाद देते हुए उनकी सेहत दरियाफ्त की। इस मौके पर मुख्तलिफ अमूर पर गुफ्तगू हुई। मार्केट में इलेक्शन के इनेकाद पर भी मुख्तसर सी गुफ्तगू करते हुए हाजी मोहम्मद हनीफ का कहना था कि मैंने अपनी सारी जिंदगी ताजर बिरादरी और अवाम की खिदमत के लिए वक्फ कर दी। इलेक्शन में हिस्सा लेने का फैसला किया है। इंशाअल्लाह इलेक्शन जब भी हो हमें यकीन है कि हम भारी अक्सरियत से कामयाब होंगे। हाजी मोहम्मद हनीफ ने नदीम सदीक सेंटर का दौरा भी किया, जहां सैकड़ों ताजरान ने हाजी मोहम्मद हनीफ का भरपूर साथ देने का ऐलान किया। इस मौके पर हाजी मोहम्मद हनीफ के हमरा सेठ फरहान शफी, हाफिज अब्दुल जलील, चौधरी मकसूद अहमद, चौधरी सजाद, सलीम अख्तर, एजाज बशीर, हाजी अवैस, मोहम्मद बाबर, शेख इफ्तिखार, इशफाक अहमद, अल्ताफ कादरी, असद उस्मान, बाबर अली, नईम एहसान, बिल्लू भाई, मोहसिन अली साकिब, पुकू बऊ सलीम समेत दीगर अफराद मौजूद थे। इस मौके पर निजाम टीवी से गुफ्तगू करते हुए हाजी मोहम्मद हनीफ समेत दीगर का कहना था कि अच्छा बिल्कुल इस वक्त नदीम सदीक ट्रेड सेंटर में मौजूद है। नाज़रीन, आज हाजी मोहम्मद हनीफ जो कि सदर है रेडीमेड गारमेंट्स एसोसिएशन के, आज उनके एजाज में शानदार इशाइये का एहतमाम किया गया है। नदीम साहब जो कि ऑनर है प्लाजे के, आज उनकी जानिब से बड़ा वालेहाना उनकी टीम का इस्तकबाल भी किया गया है। उम्रे की सआदत हाजी मोहम्मद हनीफ साहब जो कि हासिल करके आए हैं, आज से चंद दिन कबल आज उम्रे की सआदत हासिल करने पर भरपूर मुबारकबाद पेश की गई है और मोहब्बत का जो है वो भरपूर इजहार किया गया है। हाजी हनीफ साहब नाज़रीन हमारे साथ मौजूद हैं। अच्छा, ये बताइए कि आज आप तशरीफ़ लाए हैं नदीम सदीक ट्रेड सेंटर में। नदीम साहब की जानिब से बड़ा वालेहाना आपका इस्तकबाल किया गया है और उम्रे की मुबारकबाद दी गई है। सबसे पहले ये बताइएगा, उसके बाद दीगर सवाल आपसे करने हैं तो आपसे मैं करूँगा। ये बताइएगा नदीम साहब ने जो आज इस्तकबालिया दिया है बड़ा ज़बरदस्त, क्या कहें? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नदीम मेरा भाई है जी, छोटा। हमारा बचपन, जवानी, बुढ़ापा सब इधर ही गुजरा इकट्ठे ही। इसी मोहल्ले की भी मेरी पैदाइश है। तो आज नदीम भाई ने हमें यहाँ पर बुलाया, मेरी तमाम टीम के दोस्तों को यहाँ पर बुलाया और बेहतरीन एक इस्तकबालिया दिया गया, जिसमें इन्होंने यहाँ के मार्केट के तमाम दुकानदारों के साथ भी मुलाकात कराई और उसके बाद तमाम दोस्तों के लिए खाने वगैरह का अहतमाम किया। मैं नदीम भाई का शुक्रिया अदा करता हूँ। इसलिए वो जो पुरानी शहर की रीत है दोस्ती निभाने वाली, आज इन्होंने वो पूरी की है। मैं इनका शुक्रगुजार हूँ। और इनके साथ साथ बाबर भाई, ये भी हमारा बचपन का दोस्त है, इन्होंने भी अपनी मार्केट का हमें विजिट करवाया। शेख इफ्तिखार साहब यहाँ पर हमारे बुजुर्ग हैं, वो भी मौजूद हैं और बाकी भी जितने दुकानदार भाई यहाँ पे हैं और मार्केट के अहदेदारान हैं, उन सब का शुक्रिया अदा करता हूँ कि यहाँ पर तशरीफ़ लाए और नदीम भाई का ख़ास करके उन्होंने यहाँ पर बुला के हमें ये जो इज़्ज़त बख्शी, मैं इनका मशहूर। लेकिन नदीम साहब का आपने शुक्रिया अदा किया है। एक बात पूछना चाहूँगा, मार्केट से आपकी, मैं समझता हूँ कि कई साल से आपके ख़ानदान की वाबस्तगी है। आज मार्केट में इलेक्शन की बातें जो हैं वो सुनने को आ रही हैं। इससे बहुत से इलेक्शन इससे कबल आपने रन करवाए। मार्केट का इलेक्शन तो देखने में आया है, ये क्या हकीकत है? क्या भाई, इलेक्शन एक ज़िंदगी का हुस्न है। इस मार्केट में ये रीत है, हमेशा 2-3 साल के बाद इसी तरह इलेक्शन का बिगल बजता है, इलेक्शन होते हैं। जो भी आदमी दुकानदारों की, अपने इलाके के लोगों की खिदमत करता है, लोग अपने वोट की मोहब्बत से उसको कामयाब करवाते हैं। हमने भी इंशाल्लाह इस मार्केट में 25-30 साल खिदमत की है। बेशुमार खूबसूरत यादें हमारी इन दुकानदारों के साथ हैं और अल्हम्दुलिल्लाह इस मरतबा भी अल्लाह करीम की रहमत से अल्लाह करीम अपने सोने नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सदका आपको इज़्ज़त देगा। आप इलेक्शन के रिज़ल्ट देखेंगे, आपको वो रिज़ल्ट मिलेगा जो मेरा ख्याल है कि किसी ने सोचा भी नहीं होगा। इंशाल्लाह बहुत खूबसूरत। बहुत शुक्रिया। नाज़रीन, नदीम साहब से भी बात करते हैं। हाफिज जलील साहब मौजूद हैं, हाजी हनीफ के संग चले हैं इन इलेक्शनों में, उनके साथी बन चुके हैं। तो आप सब ये बताइएगा, सबसे पहले तो आज आपने नदीम सदीक ट्रेड सेंटर का दौरा किया है, तो इलेक्शन की जहाँ बात आई है, आज यहाँ के सैकड़ों ताजरान ने हाजी हनीफ साहब की मुकम्मल हमायत का ऐलान कर दिया है। तो ये बताइएगा, जिस तेज़ी से ये हमायतों का ऐलान जारी है, आप क्या देखते हैं? इलेक्शन से कबल ही कोई फैसला आ जाए? जी, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो ये नदीम भाई का बहुत बहुत शुक्रिया, इन्होंने हमें इज़्ज़त बख्शी
اور اس بار آج کی تقریب کی سب سے جو خوبصورت بات ہے نا وہ یہ ہے کہ ندیم صاحب یہاں کے مقامی ہیں اور یہیں کے رہائشی ہیں، تو ان کا یہاں ہونا ہمارے لیے، ان کا بلانا ہمارے لیے باعث فخر ہے، باعث خوشی ہے۔ تو دل کی گہرائیوں سے ان کا اور دکاندار تاجر بھائیوں کا ہم شکریہ ادا کرتے ہیں سب کا۔ باقی دیکھیں جی رزلٹ تو انشاءاللہ لذیذ اپنے ٹائم پہ آنا ہے، لیکن الحمدللہ ہمیں نظر آ رہا ہے کہ رزلٹ جو وقت سے پہلے آ چکا ہے، ابھی تو شیڈول اناؤنس نہیں ہوا۔ جب شیڈول اناؤنس ہوا باقاعدہ طور پہ حاجی نیر صاحب کے گروپ نے کمپین شروع نہیں کی ابھی تک۔ ابھی آج کا ظہرانہ بھی جو تھا وہ حاجی نیر صاحب کو عمرے کی سعادت حاصل کرنے پہ بلایا گیا ہے یا وہ تشریف لائے۔ الیکشن کمپین انشاءاللہ شروع ہوئے گی، جیسے ہی ہمارا شیڈول اناؤنس ہوگا الیکشن کمپین ہوگی، بھرپور ہوگی اور دکاندار اور تاجر بھائیوں کے تعاون سے ہوگی، ان کے ساتھ سے ہوگی، تو انشاءاللہ لذیذ وتعز من تشاء وتذل من تشاء بیدک الخیر، ان اللہ علی کل شیء قدیر۔ تھینک یو ویری مچ سر۔ حافظ جلیل صاحب کی ناظرین گفتگو آپ نے ملاحظہ فرمائی، یہی ندیم صدیق ٹریڈ سینٹر ہے جہاں سینکڑوں تاجران نے اعلان کیا ہے حاجی حنیف صاحب کی حمایت کا۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ سب سے پہلے میں ندیم صاحب کا بہت شکریہ ادا کرتا ہوں کہ انہوں نے حاج صاحب کے عمرے کی سعادت حاصل کرنے پہ بہت زبردست دہرانا دیا ہمیں۔ اس کے بعد انشاءاللہ تعالیٰ مارکیٹ کا ہم وزٹ کر رہے ہیں، انشاءاللہ اللہ کی مہربانی سے بہت گریٹ ڈفرینس کے ساتھ الیکشن ہم ون کریں گے انشاءاللہ۔ فتح ہماری ہوگی بفضل خدا اور ہم دوستوں کی محبت سے چاہت سے۔ السلام علیکم۔ حاج صاحب کی جو ورک ہے نا اس مارکیٹ میں جو انہوں نے کام کیا ہے اس کے نتیجے میں ہم دیکھتے ہیں کہ انشاءاللہ تعالیٰ 101% حاج صاحب کی فتح ہوگی اور پوری مارکیٹ کی فتح ہوگی۔ اصل یہ بتائیے کہ اشاریہ تو آپ نے دیا ہے، مبارکباد بھی دی ہے عمرے کی اور مختلف امور ڈسکس کیے ہیں، الیکشن کا ایک بول بالا مارکیٹ میں دیکھنے آیا ہے۔ آپ ہر وقت اپنے پلازے میں ہوتے ہیں، تاجران کے ساتھ ہوتے ہیں، سینکڑوں تاجران یہاں پر موجود ہیں، ان کا ووٹ ہے، کیا دیکھتے ہیں جو تاجران ہیں حاجی محمد حنیف کے سنگ چلنے کو تیار؟ انشاءاللہ تعالی السلام علیکم جی، بسم اللہ الرحمن الرحیم۔ انشاءاللہ تعالیٰ سچائی جو سی ہے جیت اس کی ہوتی ہے، ٹھیک ہے کہ نہیں؟ اور حاج صاحب کو مبارکباد دیتے ہیں عمرے کی، ان کی مہربانی پوری ٹیم کے ساتھ ہمارے پلازے میں عزت بخشی ہماری، اللہ تعالیٰ ان کو صحت تندرستی دے۔ اور رہی بات الیکشن کی، انشاءاللہ تعالیٰ سچائی کی جیت ہوگی انشاءاللہ۔ ہم اس علاقے کے رہائشی بھی ہیں اور ماشاءاللہ حاجی نیر صاحب بھی یہاں کونسلر بھی رہے ہیں، ناظم بھی رہے ہیں، الحمدللہ اس علاقے نے ان کو عزت بخشی ہے۔ اور مارکیٹ کے بھی حاجی صاحب نے الیکشن کے علاوہ 30-35 سال سے صدر آتے رہے، اور الحمدللہ جتنے حاج صاحب کے دوست ہیں نا سب کاروباری ہیں، ریزنیبل لوگ ہیں، بزنس مین ہیں، اور حاج صاحب بھی ماشاءاللہ اچھے آدمی ہیں۔ اور انشاءاللہ تعالیٰ ہم بھی اپنے علاقے کی طرف سے اور دکانداروں کی طرف سے حاج صاحب کو بھرپور تعاون کرتے ہیں۔ کیمرمین آصف کے ہمراہ ملک انصب، نظام ٹی وی لاہور۔ کرو مہربانی تم اہل زمیں پر، خدا مہربان ہوگا عرش بری پر۔ رابعہ ویلفیئر ہاسپٹل، جہاں عرصہ 41 سال سے لاکھوں مریضوں کا جدید سہولیات سے علاج کیا جا رہا ہے۔ رابعہ ویلفیئر ہاسپٹل کا نصب العین انسانیت کی بے لوث خدمت، ماہر کوالیفائڈ ڈاکٹرز اور سٹاف کی زیر نگرانی مہیا کی جا رہی ہیں۔ رابعہ ویلفیئر ہاسپٹل، جو آپ کا احساس کرتا ہے محبت سے اور خدمت سے۔ رابعہ ویلفیئر ہاسپٹل، محبوب روڈ چوک، فاروق گنج، مصری شاہ، لاہور۔